मगर मौगी के बुझेबे ना कल कितना टीम टाइम में रहले कहत रहे कि बाजारे चले के बा का जन सिंगार पटार तहार ओरियाई कभी ना ओरियाई हो आवत नहीं आवे के तो तू 1 घंटा से आवते बाड़ू ना लिए जब तो धनके लगबू चली पहले बैठ हतना देरी लगेला एगो कहत नहीं कुछ सुनले कि मरद के खाइला मेहरारू के नहाइल ना बुझाए के चाहिए कुछ ज्यादा बोलते हैं ठीक बा का बोलता नहीं तनी आराम से चली बाजार है देखिए अगर यहाँ सके तो आराम से मार्केटिंग करी के तार से कल से हई पहन लो मन के लिए पहने तो पहनम ना माने का चाहता रू कुछ ना बजरिया बंद हो जाओ दिने में ना बंद काहे हो जाई हमारा तो बुझाते कि राती में बाजार में जब तो जोर हो जाए लाइट की जरूरते नहीं है एकदम तनी प्यार से कहले कुछ काम लेवे के रहल तो प्यार जतावल जाता ताहरा के का हम समझा तो थाक गइल बानी ओ कितना प्यार से बोलिए कितना प्यार से बोलिए प्यार से तो बोलते बुझाते कि जैसे चोट लागेला तो का नीमक रगड़ल जाला वही तेरी रगड़ा ताड़ू रेडी हो गेलू हां चलेगा चल के नु हां चल माई कहाँ बिया पता ना उन्हीं के लिए बबुआ बा वो नहीं गया हेते देखी तो माई हमारा पर भड़क जे लेकिन तार कहत रही साड़ी पहन ल तू देखिए तब ना पहले चलिए आराम से ठीक बा काहे खिसिया तारू हो खिसियात कहां बनी बुझाते कि एकदम हमेशा 24 घंटा तार नकिए पर खिसी रहेला माई रे कोरोना खत्म तो धीरे धीरे खत्म होता है किन द अच्छा खत्म हो गई ना तो पैसा आए द हाथ पर किन दिया हाँ बेचैन मत हो तनिक कैसे काम चलाओ लेके जाता इन तो बात दोसर को कहता कि पुरान साइकिल लेके आवता रोहित पढ़े जाता इन तो शिकायत होता आज कोनो रंगदार ना न हवे सागी संगतिया वाला से तो बैठाएंगे तो कह रहा कि कोई सन साइकिल ले बा कि पीछे में कि हम गिर जाए साथी संगत देखा देंगे साइकिल बढ़िया कि अपन हिसाब किताब चलाए के बा ना तो एक साथ बा ये तो बैठा के लिए ही के नु बा उहे साथी संगत ये धके टूट देता तो साइकिल ये जानला आज के बाद साथी संगत बात मत बतिए हमारे भी घड़ियो तो बुझाता निकाल ही के परिना हां ये चली अरे हाय कहां जाता कहां हो भैया लोगत नहीं जाते तनी मेहरारू के बाजार करा अपना बाजार घर में लुगा लगा नहीं खे कि लहंगा पहिरा के भौजी के लिए जाता बाजार करावे एकदम साफे बहु के हो काम मर्द तू मेहरारू के हम बहुत बनी हमार मेहरारू जोन मन करी पहिन काहे जनन मन करतन पनी घर में लहंगा नहीं खे अथी नहीं के लुगा ए मर जाए बेरी एकदम हुआ हो जाके कर हटे करवा जाका तोरा हट करते या अरे चुप रह तोरा बुझाता ना कि बड़ घर के पतो बिया ऐसे ही पहना के लेके जइबे हां मेहरारू के मन हमर जोन कह दी तोनु है पहिनी की ना कह जींस टॉप पहने का तो कहती जींस टॉप काम पहन करो ना लो फराक पहिरा के ले जा जब इज्जत के लाज नहीं खेता घर में लुगा बनारसी पड़ल बा कुल पड़ल बा मखमल के साड़ी उकुल नहीं के पहिरल जा करकराहट कर शुरू कर दिहला लहंगा पहिरा के ले जाता रहो ले जई ना हमरा घर के पतो है भाई में ना जाली साड़ी पहन के जाली कुल व्यवस्था ना है कि लहंगा पहन के तो कैसे जानी कि मुंह के देखी बदल जाई से तो बढ़िया मुंह देखावा के काम बाकी मार्केटिंग करे लगे जरूरी बा मर्द काम ना करत तू हां हमार के काम करवाइबे करबा तू जवन करता रह जवन ये नहीं तो एकदम संस्कार दी आदमी के तो संस्कार एकदम भुलाए से तो दिन को दी ना ना का का तू बात सुन ले बड़ झूठो के देखा हमने के संस्कारी हैं जे जल्ला तू संस्कार मत भुलाओ घर के कि कहां लिया के जता गांव घर कही तो हमर मेहरारू गांव घर के आदमी संगे जाओ गांव अरे देखी तो गांव क्या कही रोड गांव घर के आदमी के साथ जाए कह जाता हाँ। हे भाई में ले दीबा है लहंगा पहना के ले दीबा हां मेहरारू का मन के लहंगा पहने के सरिया सब आग लगा जर गली काम कर तू हु पहिन ल तब लहंगा हां जब छोड़ बती बैठे तो बक बक मत कर ककट मत कर ये चांतर का की गाड़ी हां एक्सीडेंट तो कर छोट बहन तो बर्दाश्त कर नहीं कर बड़ भाई के बोली का कर चलो का मन बतलिया के जा हट में हट तू गाड़ी घुमाई हम कह देते कि नाक हमार मत कटावा जितना नाक कटवा ही कम ना की कटाई तो फेवी किंग के दे 5 पेला 60 ना ली हो तो फिर ऑपरेशन करावे पड़ जे हमनिए कनु अरे बाबू रहा एकदम पागल आवा देले देखा बात हमें होशिया छूटता देखता मुछा खल बड़ा गुंडा नहीं ना मेहरानी को ऐसा सजेल बड़ा कि मार्केट में मारे हो जाई लिया जाता अरे तो नकिया कट दे तो भौजी के कर तोरे नु रे थपरा पिया पिटा तो दी घर में लुगा नहीं खे
जाए दे अरे मन कर तोर भौजी के लांगा अरे पे कौन सुन लगा रे रे ई कुल सूरत ले ले काल बनी साड़ी बनारसी ऊ पिहरा के लिया जा। अब देख हमर मेहरा पहन ले लहंगा तब लहंगा पहन के जाई समझ जा बक बक बोलबा अभी लात जूता बाजे लगी हमरा घर के संस्कार ना ह ई लहंगा हम घर पर के जाए परंपरा अब ना पहले हो। वाला जमाना नहीं खा रही गई सुना 5 गो आदमी देखी हन तो 5 गो लंठा का लुलु को कोर लगा तो परेशान हो जीबा एगर बियाह से पहले का तो मेहरा जींस तक पहन के चलता तहरा मुंह पर तो कोई ना कहि लिया के जेबो कहे तो होय कह लिया के चता बाबूजी भिरिया के आदमी कहन हन तेरा बाबूजी भिरिया के आदमी कहन हमरा भिरिया के कहे के तर पतोइया साफे बहु का हम ना अपना मेहरा के ले तक खेले जाई रे तो दोसर कोई जाई थके जाई कहि कि कतना मस्त लागत है तो मस्त भी है तो मस्त ना लगी नजरा लगा दिया सन तोरा में एकरा में जल्ले नजर लग जाई त यही त छोड़ दिहल जाई यही तरी हम दोनों बेटा काजल लगा के चलतन जे दोनों नजर ना बेटा के लगी छोड़ दिहल जाई नजर लग जाई जावा ये फुकवा है ना हटा हटा फुकवा इनका पर छोड़ दी होई तरी ये झराई फाके का हां तो बहनी चलाई मिकरा पा झराई हटा हटा के बड़ी एक चकवा चढ़ी जे ये पता हमार दोस्त मत दिया जा ले ले बाबू बुझाता पाची का अच्छा संस्कार घर के बात संस्कार बना जला सिखा एकरा के सिखावा आज ये कपार पे चढ़ा के टांडो मत करवावा अरे जइबू की करकराहट करबू घरे दिमाग खराब कर दिया करकराहट करती है माई ठीक बात करती है तो में सुजेती है तो चलती जा ते नहीं है मन बे ई बात पहले बताओ सांझी के बाजार होला कि सुबह में अभी तक खाना पीने बनावे के बेरा होता नु खाना ना मेरा इनका भोरे भोरे का घट गइल की मार्केट जाता रही कुछ काम बा कुछ काम बाकी दोसर काम खातिर जाता रहो हमरा बुझाते नहीं खे का? फोटो खिंचावे खातिर तो ना जाई जा हम काहे कहते हैं? सारा दिन बाकी बे बाबूआ हाँ। अब ये कपार पे चढ़ा तेरा चढ़ावा। तो तू ही रोब चढ़ावा बात हमने में के उड़ो बात बनू ई तो बेचारा अलगा हो जाई हाँ, हम तो अलगा मर होके पिला बेचारा। जाई लेकिन तोहरा कपार पे ई बोझा होई ये तू कहे लगलू कहे लग और जल्दी बोल भील मार्केट करावे लोग बत इनकर मने न बिगड़ जाई जा जा तमर मेरे मन बिगड़ चाहे बनो से तार का हां मतलब साहब बका बका बोलबे तो मार देबे कल जल्दी आई है ठीक नु देरी मत करी हो लेकिन तू नहीं है मन बाबूआ पे चैन में बाण बुझाता कि गाड़ी छिटती है अरे तू नहीं है मन बा ई मानी हन कम से कम बड़ो जेठे कहल मानल जाला देखो तो भोरे भोरे नहा के धुआ के गाड़ी निकाल के चलो मेहरानी मार्केट करा लिया इनकर दुनिया ऊपर मेहरानी आइल बिया सुपर गोवे में मेहरानी बड़ी सही कराना नहीं खींच नहीं खींच का कल चाहत बोला ना सब कोई जाला सांझी के बाजार कर तो तू सुबह में क्या कर हमनी जाता के सुबह में जाई जा का जा अपना मन के बारे जा करकराहट कर दिया बाबू जाता ही वाला नहीं माई जाता ही वाला नहीं के छोट भाई बोला तो अब बोला कैसे हम डाटी या के मारी सियान न हो गइलन अरे जा जा ना का हल्ला कइले बड़ जो झूठो के हम के तहाला करते बन जे तारा बबुआ के पारे पड़ जाई काहे ऐसे करता खुद अपन रोवे लगबो ठीक बा हो गई सुन बोल भाषण तो जा जा दिन तारा के कपार पर चढ़ के टांडो करे लगी न बाबूआ तारी तरह पता चली ना कितना मजा आएला मेहरानी को मोटरसाइकिल पर घुमाए में चलो ठीक बा मेहरारू ये टांडव करी त का हो जाई हां टांडव तो करे मत खातिर कहियो। बियाह कइले बा अरे सुन ओ दिन मत रोइया माई बाबू फिर भाई भिरी ना रो हमर भो। मेहरानी होइसे हमर मेहरानी हमरा के मारत ये मत कहियो घरी ओइसन कबो करबे ना करी कोनो एतु बिया समझदार बिया ज्ञानी बिया अभी ले हई ऐसे करिहन तो अरे हने। ऐसे घर चली है ना है खा रखने ऐसे कर तो कैसे घर चली हां तो खाना वाला बना के धो दिहल बा ना हमरा खाना बनेला की जरूरत नहीं है ई खाना बनवाले बा कि हमरा खाना बनाए के पड़ी एक चक्कर में ही बाड़ा मोर हिले देखता नहीं कि नहा धोआ के कहां जाए के बा भैया हम कहां जाए सोचा के तारी कि भाई काहे ई इतना सुबह त उठे वाला ना हो रो तो ना जतो है बड़ा का घट गई की जा ना उ इतना सक रहे उठे ले बरा का बात बना कि हो उठ के तैयार हो गइल बा उ हम मार डीम डा में पेड़ त हमरा मेहरारू के बाजार कर के 20 साल तोर सक रे तो सांझी का बाजार होला कि सुबह में अभी तक खाना बना के का घटल बा मेहरारू के हमर भाई आवतन ठीक नु तो सोच उ कहली कि चली कुछ बाजार 9:30 बजे दुकान खुलेला सब मार्केट 9 बजे 10 बजे खुलला अभी सुबह में केवन खुल हुई मार्केट सुबह हम फोन केला हमरा को संगतिया के दुकान में खुल गेल बा आता ना तार कती आ गइल बा सते सल्ला हां ओकरा के घुस दल बड़ा का एगो हमार दोस्त मित्र भाई के एगो धमाका बा दुकान धमाका जींस करना रोज जाई तो हम जींसो खरीदब ठीक नु अपना के उनको को जाता खरीदब जींस जाके कर दे हां तो एगो काम करियो काछा गंजी ले ले करना कि मैं पानी डाला चलो भैया ज्यादा माई बोलत ये तो छोड़ दो कर बात के बुरा ना मन्नी आ को काम करियो ना सिंघाड़ा चटनी ले लियो तन खाए के मन करता हम ना ले ले तेरा मन करता आ भौजी के तन छोला खिया दियो ठीक बा लिया जो माई के लिया जो तो अब छोड़ा समोसा खाए लगल चल भैया समोसा लेके हो मिल गए ओकरा में तू खइले जाय दे भाई लिया जो जाय दे जाता कोई के ना खराब पड़ जाला जाय दो हां जाय तो कितना समझदार बा भाई
जतारा कोई के खराब ना समझे करे के ना चाहिए? समोसा ले आइबे त खाइबे न पियाजिया जोड़ा बोर के अब घरे ना समोसा बना दे ना तो एगो दुकान के आगो घर के समोसा ठीक समोसा ना तू लगे करे बस अंत पेटले भरी ना है चार गो ना समोसा बना दे पाँच मोल पाँच जवार रुपया में के जाना हिसाब दे से सकारे के मान हम ले अपना ले। मेहराज हाँ। के तनी हाँ 5 रुपया के ले ले हो माइयो चल खरीद चल तो चल खरीदे चल अरे अइबू हो चल चल जो जो बुझा टन कर हाँ बात जल्दी बता आवो। के जो जा अरे आवो हो जल्दी चल जा तू तारे के मन के पक्के घरा तो बढ़िया कबले छुटिया तो लोग चले को बाजार करे चली चली बैठा बैठाऊ दिन कहीं के पड़ता कि बैठा भला तब फेंका जीबो ठीक तो पड़ रही बा जी भैया नमस्कार प्रणाम हम विशाल दुबे पूरा भोजपुरिया समाज के गोड़ छू के गोड़ लागता नहीं और बताई मानता नहीं कि ए घड़ी मॉडलिंग युग हो गई बा मानता नहीं कि मॉडलिंग होकल खराब चीज नहीं है लेकिन अपन मान सम्मान संस्कार सब चीज देखते हुए काम करे के चाहिए अगर हमारे मेहरारू के लहंगा पहने के मन कर ले तो पहन ले तो कौन गलती कर ले यही पर माई एकदम एक के बखेड़ा बना देले बड़ी ठीक नु तो ये वीडियो के लाइक करी और कमेंट करके बताई कि वीडियो रहा सबके कैसा लागल हो तो यही से दी विदाई अगला वीडियो में फिर से मिलल जाई जय हिंद जय भारत जय भोजपुरिया समाज।